ज्यादा गरम होइस तहाँ न तेल ह ज्यादा गरम मत रहय, न ज्यादा ठंडा मत रहय। हाँ, ततका पन म बनथे, मीडियम आगी म, आँच म एला भूंजथे, मतलब तल के निकालथे, त सेकाथे। अउ ज्यादा आँच रहिथे न, ज्यादा साथ जर जथे, रोज सेकावय नहीं सुघर। अउ फूलत हवय मस्त बग बग भाई, गुपचुप कस। ए दे। हाँ। भारी मिठाथे। हाँ। तभे झिल्ली सही बीच है। हाँ। हो गे दादी। हाँ, उतार। बार बार देखे लगथे दे। एला एकर पाग ला। कुटिया रोटी के दे मेर रख। तैं खोबे आय, अच्छा। हाँ। तो संगवारी हो, देखा चासनी कतका कन हे, एक कनिक हवय, वाटा कस के लगत हे। जेन नइ जानही ना, तिखर से बिगड़ जाहे घला। त ए दे कुटा गए। एल छान दे दादी हो। दादी ह छाने के काम करत हे, मैं कूटे के काम करत हवं। भाई, ढेर नहीं कूटा करत दे। हाँ, अउ कूट कूट के हाथ घलक पिरा गे संगवारी हो, एकदम बहुत टाइम म कुटाइस हवय, बहुत मेहनत लगथे एला कूटे म, तब जाके रोटी ह बनथे। हमर हाथ म फोरा तक पर गए। हाँ। कूटत कूटत। जेन चीज म ज्यादा मेहनत लगथे, उही चीज म ज्यादा मिठास रहिथे। सीधी सी बात है, जेमा ज्यादा मेहनत करहू, तेमा मिठास होही ना। हाँ। अब एमा कूट कूट के बनावत हन, मतलब मिक्सी के जरूरत नहीं पड़े। त एला हाथे म कूट के बनाथे। मिक्सी म बना देबे तो। मिक्सी म कहाँ कुटाही, पिसाही? मतलब मिक्सी म बनाबे तेमा ज्यादा स्वाद है। हाँ। त का हे, मिक्सी म गिल्ला गिल्ला ला पीसबे, त ओमा एक ठा लड्डू कस हो जही। अउ एला कूटबे हाथ म, कूटत कूटत एहा भपा जथे। अच्छा। हाँ, त तेखर सेती एला हाथ म कूट के बनाथे। ओकर बाद? ओखर बाद अब एदे सना गए, तोप के रखही, खाना बनही ओखर बाद ना। तहाँ दादी ह पाक कइसे धरना हे, कतका पन में करना हे, तेला बताहे। त जय जोहार संगवारी हो, हमन ह आज बनावत हवन कुटिया रोटी कूट कूट के। ए देखा, बहुत कन हमन ह कूट के छान के एला दबिया दबिया के रख डले हवन मस्त संगवारी हो। 5-6 घंटा एला भिंगाए हवन, ओखर बाद एखर पानी जहाँ निथरिस हवय ना, त कच्चे में कूट कूट के हमन ह छान छान के दबिया के रखे हवन ना दादी। हाँ। एम शक्कर कते कन लगही? एमा शक्कर अतके कन लगही। जतका कन आटा, ओतके कन शक्कर। हाँ। हाँ। त अइरसा पपची हमन ह बनात हन संगवारी हो, अइरसा पपची घला कहिथे। अउ तुहार डहर का कहिथे बताहू कमेंट करके। अउ एखर रेसिपी हमन ह बनाबो त देखाबो आप मन ला, त बने रहू हमर वीडियो म आप मन ह। खाना अभी बनत हवय, दाल चावल, मुनगा भाजी बनावत हन। अउ बरी। आज हमर घर बरी मुनगा आलू बनावत हन, मुनगा भाजी बनावत हन, मस्त भूंज बघार के मुनगा भाजी बनाथन। बरी ला पहिली भूंज के बढ़िया बनाथन। सब्जी ह बन गे संगवारी हो, मुनगा भाजी हमर इहाँ बने हवय आज, अउ मुनगा अउ बड़ी घलक बनत हवय। त ओखर बाद खाना बनही, त हमन एला बनाबो, त आप मन ला देखाबो, त बने रहिहो हमर वीडियो म। त हमन ह मिलबो संगवारी हो आप मन से बनाए के टाइम। हाँ, एहे लाइट ह जली। मस्त ए दे, हमर चूल्हा फेर करिया गे ना। कल के खाना पीना बने हवय कस के तेखर सेती। त ए दे। लइका मन बर ना निकाल देबे बिना मिर्चा के, तहाँ फेर डार देबे। दू ठा सब्जी बन गे संगवारी हो, एक ठा काय सब्जी बनाए? एहे मुनगा भाजी अउ मुनगा अउ आलू अउ बरी अउ दाल अउ चावल। हाँ, तोर खाना बना ले, चल हम ए पार बना लेथन। दादी हर ए दे रख डरे हवय का। एम कतका कतका कन डारे हस त दादी? 1 किलो ले ज्यादा डारे हंव। ए शक्कर ला? 1 किलो, 1.5 किलो डारे हंव। 1.5 किलो पिसान होही। हाँ, 1.5 किलो पिसान, हमर 1.5 किलो आटा। ए, आटा कहिथंव, मतलब 1.5 किलो पिसान में 1.5 किलो शक्कर लगही। हाँ। अउ एहे ह पानी ला? पानी थोड़ा से धरे हंव, आधा गिलास। त संगवारी हो, ए दे दादी ह बनाए के शुरू कर डरिस। पाक धरिस हवय ए दे, 1.5 किलो आटा हवय संगवारी हो, त 1.5 किलो म शक्कर लगिस हे, अउ पानी ला अपन देख के डालथे, अपन हिसाब से डाल सकत हवस, जतना डालना हे। काबर पाक जतना पमाही, ओतके पन म तो उतारे लगथे। अउ ए दे झरहा ला हमन ह लाए हवन, अउ ए दे बड़े एक जन चूल्हा अउ बने हवय हमर घर, कुछु काही होथे त इही म बनाथन। मतलब हमन बहुत परिवार हन संगवारी हो, बहुत झन हे हमर परिवार मन ह, तेखर सेती ना कुछु काही होथे त बड़े एक जन चूल्हा म हमन ह बनाथन खाना ला, अउ कम झन रहिथन त छोटे म बनाथन। त संगवारी हो, मोर देरानी सब्जी बनावत रहिस हवय, त कतका पन उतारव के किहिस हे, त दादी हो ल देखे बर गिस हवय, त ओखर आवत ले मैं ह एला खोवत हवं, अउ आए के बाद दादी ह बताही, त ओ आटा ल डारत जाही, त मैं ह एला मिलाहूं संगवारी हो, इसने मिक्स करहूं पाग आए के बाद, ओखर बाद तहाँ निकालबो, तहाँ बनाबो। देखो कतना मस्त बनथे एकदम, इतना नरम बनथे संगवारी हो। एला 15 दिन तक भी अपन रख सकत हवस, खराब नहीं होवय बना के। अउ 15 दिन तक के एला खा सकथस, एकदम नरम रहिथे अउ मुंह में जाते ही एकदम पिघल जथे। जेखर दांत नहीं है तेनो मन ह खा सकत हवय एकदम आसानी से। संगवारी हो, ओ पार मोर देरानी ह बनावत हवय खाना उना सब्जी, त सब्जी ला देखत हवय, दादी ह कतका पन उतारव से पूछत हवय, त रसम उतारव के चपचपहा उतारव के सूखा उतारव के पूछत हे, अउ नमक मिर्चा उर्चा ला दादी मन हमर इहाँ तीखा खाथे, हमन कम खाथन, त कतना कन डालव के पूछत संगवारी हो। त बताए बर गिस हे दादी ह, देखत हवय अभी दाल अउ खाना बस अउ बचिस, अउ दोनों सब्जी हमर बन के होगे हवय तैयार। अउ देख तो दादी। अतके पन ठीक है ना? बरत हे, बरत हे, रहन देना। त एक बार बस हमन ह अउ बनाए रहेन इसने हे। इहाँ दादा के बहिनी ल देखे ल गे रहेन संगवारी हो, त बनाए रहेन हमन ओ समय। हाँ। रात के बनाए रहेन उधर। हाँ। 12 बजत ले बनाए रहेन। उही दिन 12 धुन 1 बज गे रहिस हवय। उही दिन के बने हे। हाँ, उही दिन के बने हे, अउ आज बनावत हवन। राखी के बिहान भर खाए के शौक लगिस। एला अइरसा घला कहिथे का? हाँ। अइरसे कहिथे ज्यादा हमर छत्तीसगढ़ हमर म। छत्तीसगढ़ म ना, यही रोटी अइरसा के नाम से जानथे। अइरसा, पपची, ठेठरी, खुरमी। यही मन ह सबसे ज्यादा प्रचलित हवे। कुटिया रोटी, अलग अलग एक ठा चीज आवे, मगर एखर कई ठा नाम हवय। हाँ। अइरसा बोलथे, पपची बोलथे, कुटिया रोटी बोलथे, हाँ। अउ काय कहिथे? गुजिया बनाथे। हाँ। ये हमर तिल गुजिया बनाथे, तिली ल भर के अउ रोटी ल बेल के, गहूं के रोटी ल तिली ल भर के भूंज के, गुर म सान के, ओला बीच म भर भर के, ओला तिल गुजिया रोटी बनावत। ओला एक आमा तेल म इसने तल के निकालथा यू। तेल म। त कोन कोन बनाए हा संगवारी हो इसने तिल गुजिया रोटी? ओला तिली ल अंदर म ए तिल गुजिया, ए गुजिया बनाथा तइसे तिली ल तिल गुजिया बनाथन। हाँ, मतलब गहूं आटा ल बेल के ओखर अंदर म तिली अउ गुड़ ल भर देथव। भर के अइसे मोर दे। हाँ, तहाँ फेर तेल म तल के निकाल दे। हाँ। नया रेसिपी हे संगवारी हो, आपो मन ह बना के देखो, महू कोनो दिन बना के देखो इसने। उतार। हो गे दादी? हाँ, उतार। बार बार देखे लगथे दे, एला एकर पाग ला। कुटिया रोटी के दे मेर रख। तैं खोबे आए, अच्छा। हाँ। तो संगवारी हो, देखा चासनी कतका कन हे, एक कनिक हवय, आटा कस के लगत हे, जेन नइ जानही ना, तिखर से बिगड़ जाहे घला। एला इसने हे मस्त मिक्स करे लगथे। ए अतना चासनी में ना पूरा आटा हर हो जाही, अउ जेन नइ जानही ना, तेन मन ह गीला कर डरही, तहाँ फेर बनाए नहीं। टाँठ हो जाही तबो नहीं बना। हाँ, कड़ा हो जाही। ना ज्यादा कड़ा होना चाहिए, ना ज्यादा गिल्ला रहे। तैसे पाग गवा के बनाथे संगवारी हो, सब सिरकेल सुघर रहे। सबसे नहीं बने। भूख तैं जर जबे का? बनही त तबे खाबे रे। ए दे हो जथे। और इसमें शक्कर डाल दी हो। शक्कर डरा गे हे, सब डरा गे हे। जा तोर दादी में इलायची हवय नहीं, पूछ के आबे, मस्त सुगंध हत डालते। तो मेरे को थोड़ा कम। एल खा। आटा ल खाबे, पिसान ए। पिसान लौटी के हे। आ तो देख के डालही कत। हेरान दे ले। तो संगवारी हो, एदे तेल ह गरम हो गे हवय, अउ अब एदे हमन ह बनाए शुरू कर देन। अब तेल लगा लगा के एदे मैं डालत हवं, अब हेरत जाही। हाथ में इसने ठपट ठपट के डालथा संगवारी हो, हाथ में, अउ इसने डाल डाल के तुरंत तुरंत तेल बनाथा, जल्दी सेका जाथे, काबर के ए देखा संगवारी हो, इसने पोथा, अउ ए दे तुरंत डालथा, तहाँ तुरंत तेल पलटथा, ज्यादा सेके ल नहीं लगे संगवारी हो, ज्यादा सेकबे तहाँ जर जही, अउ मिठास नहीं रहे। ए दे फुलिस, तुरंत पलट दे, अतके पन पन निकालथे। अउ एला, हाँ, इही ह अड़सा रोटी। सेकावन दे करना। अउ सेकान दो। ललहू ललहू सेकाव का? थोड़ा। लेना। ए देख तो निकाल दो दादी। हाँ। अतके पन पन। हाँ। हाँ, मिठाई कस दिखत हवय। चाप के चाप रखा एला। हाँ, चाप के चाप रख दे। एक के ऊपर एक। चापा। हाँ, ऐसे म बहुत टाइम ले नरम रही, वो अलग अलग होही त सुखा जाहे। दूधी ठा डार दे दादी, नहीं कुछ होवय। हवा बंद है निकालत। नहीं, फेंटा जाथे। तोला निकालत नहीं बनही। दू दी ठा ह बन जाही। क्या मीठे से लगथे ना, स्वाद हे का? हाँ, एकदम मुंह में जात साठ पिघल जथे, अच्छा लगथे। अउ जेखर दांत उत नहीं है ना, तेनो मन ह एला आसानी से खा सकत हवय। चावल आटा के बनथे वो? चावल आटा के कूट कूट के पाग धर के इसने बनात है। दाई ह रोटी बनावत हे। हाँ, दादी ह थपटत हवय, अउ मैं ह निकालत जावत हवं। अउ एमन खाए बर देखत हवय। हाँ, मगर एमा ना तेल ज्यादा लगथे। अच्छा। हाँ, बहुत तेल लगथे। तुमन चावल आटा में भिगो के रखे रहे हो, ये चाशनी तेने? हाँ। हाँ। अभी निकाल के ना, ओमा ढारे हमन, ठंडा होही, इसे कहिके। ठंडा होही। ठंडा होवत जाही, एदे बनत जाही, आय? रोटी इसे बनाथे दाई? हाँ, कुटिया रोटी है। हाँ, इसे रोटी बना लेथे, ओकर बाद डालथे ओमा। हाँ। एदे तेल लगा लगा के एला ना, पोथम। ज्यादा गरम होइस तहाँ न तेल ह ज्यादा गरम मत रहे, न ज्यादा ठंडा मत रहे। हाँ, ततका पन म बनथे, मीडियम आगी म आँच म एला भूंजथे, मतलब तल के निकालथे, त सेकाथे। अउ ज्यादा आँच रहिथे ना, डालत साथ जर जथे, अउ सेकावय नहीं सुघर। अउ फूलत हवय मस्त बग बग भई गुपचुप कस। ए दे। हाँ। भारी मिठाथे। हाँ। तभे झिल्ली सही बीच है। हाँ। ज्यादा कम हो गया आगी है। ले, हे। दिखाओ तो मेरे को। गरम हे कस के, गरम हे, ठंडा होवन दे ना, तहाँ खाबे। जा कटोरी ले आ एक ठा। जा दहा, जा ना हर्षित। ए बहुत टाइम के, जतका टाइम के हमन कूटत हन, ततना बेर के ले जा। खाए बर एक ज्यादा ह टट्टी करा देथे बेटा। ए रोटी ला आज खाए के लइक नहीं है, कल खाना है। काबर ते तेल ह कल झर जाथे। हाँ। एकदम नीचे में। आज तो तेले तेल हवय, मत हाँ, आज तेले तेल मतलब बनाथा तेल ज्यादा नहीं खाना चाहिए। हाथ ल जर जाहे। हाँ। लूज मोशन करा दे। हाँ। अभी एक ठा खा लो, तहाँ कल जुहर खाहू, तेल छट लिही त। हाँ बेटा, पेट ह पिरा जही। स्कूल जाहव, टट्टी करा देथे तो दादा ह त खाए नहीं, निकाल ना। कल खाना है, आज इसे आज बनाथे ना तो कल से इसे तेल सुखा जाथे, तो कल खाना चाहिए, जैसे। हाँ, एक दिन के मतलब रात भर रख दे, अभी निकालत हस त, अउ दिन के बनात हस त दिन भर रख दे, रात के खा। हाँ।